ਜਿਸਨੋ ਸਤਿਗੁਰ ਨਾਲ ਹਰ ਸ਼ਰਧਾ ਲਾਏ, ਤਿਸ ਹਾਰ ਧਨ ਕੀ ਵਡ ਹੱਥ ਆਵੇ। ਜਿਸਨੋ ਕਰਤੇ ਧੁਰ ਲੇਖ ਪਾਇਆ, ਇਸ ਹਰ ਧਨ ਕਾ ਕੋਈ ਸਰੀਕ ਨਾਹੀ। ਕਿਸੇ ਗਾਖਤ ਨਾਹੀ ਕਿਸੇ ਕੋ ਸੀਵ, ਬੰਨੇ ਰੋਲ ਨਾਹੀ। ਨਾਲ ਕਿਸੇ ਜੋਰ ਬਖੀਨੀ ਨਾ ਚਲੀ, ਦੇਹ ਦੇ ਨਿਤ ਨਿਤ ਚੜੇ ਸਵਾਇਆ। ਹਉਮੈ ਮਾਇਆ ਮੋਹਿਣੀ ਦੂਜੇ ਲਗੇ ਜਾਏ, ਨਾਇ ਮਾਰੀ ਨਾ ਮਰੇ ਨਾਇ ਹਟ ਵਿਕਾਏ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਹਉਮੈ ਮਾਇਆ ਮੋਹਿਣੀ ਦੂਜੇ ਲਗੇ ਜਾਏ, ਜਿਸਨੂੰ ਸਤਿਗੁਰੂ ਨਾਲ ਹਰ ਸ਼ਰਧਾ ਲਾਏ। ਜਿਨ ਕੇ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਮਹਿਮਾ ਜੋ ਮਹੱਤਵ ਖ਼ਬਰ ਆ, ਜਿਨ ਕੇ ਸਤਿਗੁਰਨ ਜੀ ਸ਼ੇਵਾ ਜੋ ਮਹੱਤਵ ਖ਼ਬਰ ਆ, ਉਹਿ ਬਰੋਬਰ ਸ਼ਰਧਾ ਜੇ ਲਾੜੇ ਲॻंदा ਆहिनि। ਹਰ ਧਨ ਕੀ ਵਡ ਹੱਥ, ਵਡ ਹੱਥ ਮਤਲਬ जीअं जीअं उहो श्रद्धा हुनजी वधंदी वेंदी, जीअं जीअं गुरू ॾाॾे सां जुड़ंदा वेंदा, जीअं जीअं गुरू जी शेवा में पंहिंजो उहो शेवा जो कार्य कंदा ईंदा, गुरू महाराज उन्हनि खे धीरे धीरे बरकत ईंदी वेंदी। हथ हुनजो कॾहिं बि हथ न मञंदो। धुर लिख पाया, इहो हर धन का कोई शरीक नाहीं। चवनि था हिन शेवा जो कोई बि जात धर्म कोन्हे। जेको जहिड़े धर्म सां जुड़ियो आहे, जेकी श्रद्धा सां जुड़ियो आहे, जंहिं जेतिरी शेवा धर्म जा नाले सां लॻाई आहे, गुरू हुनजो कॾहिं बि हथ न मुंझायो आहे। लेकिन शेवा कंदे कंदे बि छा था चवनि पिया? हउमै माया ममता मोहिणी। शेवा कंदे कंदे बि अहंकार अची थो वञे की मां हीअ शेवा ॾिनी, मां हे दान कयो, हिन दान जे करे ई हे कार्य अॻिते वधियो आहे, त गुरू महाराज चवंदो हिन जी शेवा काथे बि न अॻामंदी, काथे बि शेवा स्वीकार न कई वेंदी। हउमै माया मोहिणी दूजे लॻे जाए। शेवा करी थो त प्यारा अहिड़ी शेवा कर, ॻुझी शेवा कर, नालो ॾेई करे शेवा न कर। अगरि श्रद्धा सां जुड़ियो वई, धर्म सां जुड़ियो वई, गुरू महाराज चवंदा हउमै माया मोहिणी दूजे लॻे वीचार। अहंकार सां शेवा न कजांइ। रती मातुर बि अहंकार करे शेवा कई त जेकी शेवा तूं ॾिनी आहे, उहा शेवा तोखे वापसि अची वेंदी। हिन खे सची राह ॾिए थो, लेकिन हुनजे मथां बि रहमत आहे जेको शेवा ॻुझी शेवा करे थो। ऐं गुरू नानक खे उहा ई शेवा वणंदी आहे जेको शेवा लिकाए करे करे, ॾेखारे करे जेको शेवा करे, अहंकार करे जेको शेवा करे, हुनजी शेवा कॾहिं अॻामंदी कोन्हे। त गुरू प्यारे साध संगत, धन गुरू अमरदास साहिबनि चयो, श्रद्धा सां जुड़िया आहियूं त अहंकार सां न जुड़ूं। अहंकार सां जुड़ंदासीं त श्रद्धा ख़तमु थी वेंदी। त इन करे गुरूअ जे निज प्रेम सां जुड़िया पिया हुजूं। बोल गुरू नानक देव की। एक ओंकार।